नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि ज्ञान कुमार महर्जन। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। संशोधनया प्रस्ताव दर्ता यानाः कचमच पिकाःगु नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओलीया धापू। प्रमुख स्वंगू दलया सहमति संविधान संशोधन प्रस्ताव सदनय् दर्ता जूगु नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया धापू। संविधान संशोधनया विषयलय् ब्वलंगु गतिरोध याकनं हे अन्त्य जुइगु सभामुख ओनसरी घर्ती मगरया धापू। व येँया लुति ढल्कोया संघाराम विहारया सामाजिक सम्पत्ति निजी मनूतय्सं छ्यलाच्वंगु भिक्षु आनन्दया द्वपं। आः पूवंक समाचार। नेकपा एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीं संशोधनया प्रस्ताव दर्ता यानाः कचमच पिकाःगु धकाः द्वपं बियादीगु दु। मदुम्ह नेता कृष्ण प्रसाद भट्टराईया 93 क्वःगु स्मृति दिवसया लसताय् भट्टराई निवास बाडेगामय् शुक्रबार जूगु ज्याझ्वलय् ओलीं संविधान कार्यान्वयनया निंतिं चुनाव यायेमाःगु अवस्थाय् संशोधनया प्रस्ताव दर्ता यानाः कचमच पिकाःगु धकाः द्वपं बियादीगु खः। वय्कलं संशोधनय् 5 नम्बर प्रदेशयात त्वाःथःगु प्रस्ताव सुयागु निंतिं व छुकिया निंतिं धकाः न्ह्यसः तयादीगु खः। मैले सरकारलाई भनेको छु प्रतिपक्षको तर्फबाट, तपाईंहरू निर्वाचन गराउनुहोस्, यस्तो उस्तो कुनै शर्त छैन, कुनै आग्रह छैन, निर्वाचन गराउनुहोस्, साथ सहयोग हुन्छ, भाग लिन्छौँ, निर्वाचन गराउनुहोस्। ज्याझ्वलय् नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां 2074 साल माघ 7 गते दुने स्वंगू तहया चुनाव याये मफुसा दलत नालायक साबित जुइगु धकाः धयादीगु दु। देउवां विगतय् थें आः नं संविधान सभाया म्याद थपय् यायेगु प्रावधान मदुगुलिं न्ह्याथे यानासां संविधान कार्यान्वयन यायेमाःगु धकाः धयादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं मेमेपिं नेतातय्सं मुलुकयात न्ह्यःने यंकेगु निंतिं फुक्कं छप्पँ जुयाः न्ह्याः वनेमाःगु सिवाय् मेगु विकल्प मदुगु धकाः धारणा तयादीगु खः। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां प्रमुख स्वंगू दलया सहमति संविधान संशोधन प्रस्ताव सदनय् दर्ता जूगु धयादीगु दु। नेपाली कांग्रेस जिल्ला कोषाध्यक्षतय्गु राष्ट्रिय भेलाय् शुक्रबार येँ उलेज्या यानादिसें सभापति देउवां सहमति जूगु संशोधन प्रस्तावया विपक्षय् एमालें नं बखेडा पिकाःगु द्वपं नं ब्यूगु दु। वय्कलं एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीं संशोधन प्रस्तावय् ल्हाःचिं तःगु धासें पूर्व सम्झौताया पालना यायेगु पलिसा एमालें नं जनताया मिखाय् धुलं छ्वाकूगु द्वपं ब्यूगु दु। सभापति देउवां विखण्डनकारी नीति त्वःताः राष्ट्रिय एकताय् ब्वति कायेत एमालेयात इनाप यानादिल। वय्कलं एमाले सरकारय् जूबलय् संसदवादी व सत्ता पिने जूबलय् सडकवादी चरित्र क्यंगु दुःखद जूगु धासें संसद अवरुद्ध मयायेत इनाप यानादिल। एमालेको अध्यक्ष सुशील लामा पार्टीको सभापति। त्यो सहमति भएको कुरा हो। अब त्यतिवटा गरेर मधेसमा शान्ति हुन्छ, मधेसले पनि चाहिँ एउटा चाहिँ नेपालको मुख्य धारामा भाग लिन्छ भने सबभन्दा हाम्रो लागि राम्रो कुरा त्यही हो। त्यसैले यो नेपालमा मधेस, पहाड, हिमालको बिचमा झगडा गराउने, अविश्वास पैदा गर्ने कामले यो अन्ततोगत्वा देशमै धेरै ठुलो विभाजन खडा हुन्छ, राष्ट्रमै एउटा धेरै ठुलो चाहिँ नि अविश्वास पैदा हुन्छ। ज्याझ्वलय् वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल, नेता कृष्ण प्रसाद सिटौला, महामन्त्री डाक्टर शशाङ्क कोइराला, कोषाध्यक्ष सीतादेवी यादव लगायतं नेपाली कांग्रेसया नेतृत्वय् जारी जूगु संविधान कार्यान्वयन यायेगु जिम्मेवारी नं कांग्रेसया ब्वहलय् वःगु धारणा प्वंकादिल। स्वन्हुयंकं न्ह्याइगु कांग्रेसया जिल्ला कोषाध्यक्षतय्गु भेलां येँ घोषणापत्र जारी याइगु धयादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं संविधान जारी नापनापं हे संविधान संशोधनया निंतिं प्रमुख दलतय्गु दथुइ सैद्धान्तिक रूपं सहमति जूगु धयादीगु दु। असन्तुष्ट पक्षया मागयात सम्बोधन यायेत प्रमुख दलतय्गु दथुइ सहमति कथं हे संविधान कार्यान्वयनया निंतिं संविधान संशोधनया प्रस्ताव हयागु खः धकाः प्रधानमन्त्री प्रचण्डं धयादीगु दु। सरकारी वकिलतय्गु न्हापांगु राष्ट्रिय सम्मेलनया उलेज्या समारोहस वय्कलं अथे धयादीगु खः। असन्तुष्ट पक्षया माग सम्बोधन कथं संविधान संशोधन यानाः कार्यान्वयन यायेगु जुइ धकाः तकं प्रधानमन्त्रीं धयादिल। आःया अवस्थाय् संविधानया भावना कथं स्वंगू हे तहया निर्वाचन यायेमाःगु आवश्यकता दु धयादिसें चुनाव यायेगु निंतिं सहमतिया आवश्यकता दु धकाः नं धयादिल। सहमतिया विकल्प मदु धयादिसें वय्कलं वादविवाद यायेगु थाय् संसदय् यानाः संसदीय सर्वोच्चतायात स्वीकार यानाः निर्वाचनपाखे न्ह्याः वनेमाः धयादिल। वय्कलं गुलि फु उलि याकनं प्रमुख दलतय्गु दथुइ सहमति यायेगु जुइ धकाः नं धयादिल। हामीले संविधानमा जुन स्पिरिटमा व्यक्त भएको छ, त्यही स्पिरिटमा नै निर्वाचन गर्न सकिन्छ, गर्नु पर्दछ। अहिले संसदमा एकातिर केही विधेयकहरू निर्वाचनसँग सम्बन्धित संसदमा छन्, संशोधन प्रस्ताव संसदमा छ, महाअभियोगको प्रस्ताव पनि संसदमा छ। यो सबैलाई हामी विषयमा सहमत हुन सक्दैनौँ भने पनि प्रक्रियामा सहमत भएर छिटोभन्दा छिटो टुङ्गोमा लगाउनु र निर्वाचनतिर लानु देशको आवश्यकता हो भन्ने कुरा म प्रष्ट गर्न चाहन्छु। प्रभावकारी अभियोजन, समृद्ध प्रतिरक्षा, व्यावसायिक सरकारी वकिल जिमिगु प्रतिबद्धता धइगु नारा बियाः शुक्रबारनिसें येँय् न्ह्याःगु सरकारी वकिलतय्गु न्हापांगु राष्ट्रिय सम्मेलनया उलेज्या राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं यानादीगु खः। वय्कलं सरकारी वकिलतय्पाखें प्रभावकारी रूपं ज्या यायेमाःगु खँ न्ह्यथनादिसें राष्ट्रिय सम्मेलन ताःलायेमा धकाः भिन्तुना बियादीगु खः। मानवाधिकार, बालिग मताधिकार, स्वतन्त्र न्यायपालिका र कानुनी राज्यको अवधारणा लगायतका लोकतान्त्रिक मूल्य र मान्यतामा विगत लामो समयदेखि हामीले प्रतिबद्धता व्यक्त गरेका छौँ। अथे हे व्यवस्थापिका संसदीय सभामुख ओनसरी घर्ती मगरं दलतय्गु दथुइ छुं दिंया दुने हे सहमति जुइ, अले संसद सुचारु जुइ धकाः विश्वास प्वंकादिल। मेरो विशेष आग्रह छ, राजनीतिमा देखिएका असन्तुष्टिका आवाजहरूलाई वार्ता र संवादका माध्यमबाट आवश्यक र संवैधानिक तवरले सम्बोधन गर्दै दलहरू निर्वाचनको बाटोमा अघि बढून्। महान्यायवक्ता रमण कुमार श्रेष्ठया सभापतित्वय् जूगु उगु उद्घाटन समारोहलय् प्रधान न्यायाधीश सुशील कार्की, बार एसोसिएसनया अध्यक्ष शेरबहादुर केसी नापं थीथी व्यक्तित्वपिन्सं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। ज्याझ्वलय् पुलांपिं महान्यायाधिवक्तापिन्त राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं हनापौ लःल्हानाः दोसल्ला न्यय्कादीगु खः। ज्याझ्वलय् सुरक्षा अंग, न्यायालय नापं थीथी ख्यःया विशिष्ट व्यक्तित्वपिनिगु सहभागिता दुगु खः। राष्ट्रिय सम्मेलन स्वन्हु तक जुइ। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। संविधान संशोधनया विषयलय् ब्वलंगु गतिरोध याकनं हे अन्त्य जुइगु सभामुख ओनसरी घर्ती मगरया धापू। व येँया लुति ढल्कोया संघाराम विहारया सामाजिक सम्पत्ति निजी मनूतय्सं छ्यलाच्वंगु भिक्षु आनन्दया द्वपं। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। सभामुख ओनसरी घर्ती मगरं संविधान संशोधनया विषयलय् ब्वलंगु गतिरोध याकनं हे अन्त्य जुइगु धयादिल। मानव अंग प्रत्यारोपण केन्द्र ख्वपय् नेपालय् हे न्हापांखुसी सफल नुगःचु प्रत्यारोपण याःम्ह बलराम नागाजुलिसे नापलाये धुंकाः घर्तीं सञ्चारकर्मीत नाप खँ ल्हानाः अथे धयादीगु खः। वय्कलं संशोधनया बारे सहलह जारी यासें संसदय् प्रतिरक्षा दलं सहज भूमिका म्हितीगु विश्वास नं प्वंकादिल। वय्कलं सहमति हे निकासया माध्यम जूगु धासें उखेपाखे दक्वं दल गम्भीर जुइमाःगु बिचाः नं तयादीगु खः। वय्कलं संसदय् प्रतिपक्ष दलं संसद सुचारुया वातावरण दय्कुसें संशोधनया निंतिं दुगु थीथी विकल्प छ्यलीगु विश्वास प्वंकादिल। वय्कलं संविधानयात सफल कार्यान्वयनया निंतिं दक्वं तहया निर्वाचन यायेमाःगु धासें थुकिया तयारीयात इनाप नं यानादिल। जुनसुकै अवस्थामा पनि उहाँहरूको बिचमा सहमतिहरू भयो भने मलाई लाग्छ संविधान संशोधन गर्नै हुँदैन भन्ने कुनै पनि दलको होइन। खालि त्यो भित्रको विषयवस्तु के हो भन्ने विषयमा हो। त्यसैले त्यो विषयवस्तुमा उहाँहरूको सहमतिहरू भयो भने त्यो त अरू पनि मार्गहरू छन्। नेपाल सरकारले फिर्ता लिन पनि सक्छ अथवा नेपाल सरकारले त्यसलाई परिमार्जन गर्न पनि सक्छ र परिमार्जन गर्नको निम्ति विपक्षी दल मिसा हिंसा म्हो यायेगु दायित्व व जिम्मेवारी बोध याकेत राज्यया दक्वं निकाय दथुइ समन्वय दयेमाःगुलिइ सरकारं बः ब्यूगु दु। महिला, बालबालिका तथा समाज कल्याण मन्त्रालयं शुक्रबार यलय् ग्वसाः ग्वःगु कार्यशाला गोष्ठीया वक्तां जिम्मेवार निकायया समन्वयपाखें मिसा हिंसा दिके फइगु बिचाः तःगु दु। सरकारया मुख्य सचिव डाक्टर सोमलाल सुवेदीं मिसातय्त जुइगु अन्याययात दिकेत कानूनी संरचना पर्याप्त जूसां नं कार्यान्वयनय् चुनौतीपूर्ण जूगु धयादिल। वय्कलं राजनीतिइ मिसातय्गु ब्वति उत्साहजनक जूसां नं उकियात स्थानीयकरण याये मफुगुलिं विकेन्द्रीकरण यानाः यंकेमाःगु धयादिल। मिसा हिंसा सम्बन्धी अभिमुखीकरण ज्याझ्वः अभिकर्तामुखी सिबें नं सेवाग्राहीमुखी जुइमाःगुलिइ बः ब्यूसें मुख्य सचिव डाक्टर सुवेदीं क्वय् थ्यंक स्तरीय मिसातय्गु सशक्तिकरणय् सम्बन्धित दक्वसिया ध्यान वनेमाः धयादिल। महिला, बालबालिका तथा समाज कल्याण मन्त्रालयया सचिव विष्णु प्रसाद लम्सालं मिसा हिंसाया घटनायात म्हो यायेत दक्वं संघ संस्था एवं राज्यया निकाय जिम्मेवार जुइमाः धयादिल। नेपाल सुस्त श्रवण संघं सुस्त श्रवणं पीडिततय्त व्यवस्था यायेत सरकारयात खुगू बुँदे माग न्ह्यःने हःगु दु। शुक्रबार येँय् नेपाल सुस्त श्रवण संघं पत्रकार सम्मेलन यासें सुस्त श्रवण पीडितपिन्त सरकारं छुं नं वास्ता मयाःगु गुनासो प्वंकादिसें माग न्ह्यःने हःगु खः। संघं न्ह्यःने हःगु मागयात मस्यौदा विधेयकय् अपाङ्गया वर्गीकरणया सुनुवाइ सम्बन्धी परिभाषाय् न्हाय्पनं मताइगु समस्या जूपिन्त सरकारं अन्तर्राष्ट्रिय स्तरया मापदण्ड दय्केमाःगु नापं सुस्त श्रवण जूपिं व्यक्तिपिन्त सीपमूलक तालिम बीमाःगु लगायत मागत तःगु खः। ज्याझ्वलय् श्रवण नापीत थःपिंगु शारीरिक रूपय् असक्षमता जूसां नं न्हाय्पं मताइगु समस्यां यानाः थःपिन्त जीविकोपार्जन यायेत थाकूगु गुनासो प्वंकादीगु खः। सामान्य नागरिकले जस्तो सहज जीवन बिताउन सक्छौँ भन्ने कुरामा द्विमत छैन। त्यसैले राज्यले यस सम्बन्धी विभिन्न अध्ययन अनुसन्धान गरेमा पक्कै पनि समस्या स्वतः समाधान हुनेछ। येँया लुति ढल्कोया संघाराम विहारया सामाजिक सम्पत्ति निजी मनूतय्सं छ्यलाच्वंगु द्वपं ब्यूगु दु। शुक्रबार संघाराम विहार लुति वडा नम्बर 17 ढल्कोय् पत्रकार सम्मेलन यानाः सार्वजनिक संस्था व उकिया मातहतय् दुगु सम्पत्तियात छम्ह निम्हय्स्यां दम्भ व शक्तिया आडय् खर्च याःगु धासें भिक्षु आनन्दं सरकारयात दोषीयात कारबाही यायेमाःगु माग यानादीगु दु। भिक्षु आनन्दं 13 दँनिसें छेँजः व दक्वं अभिलाषा त्वःताः थः बुद्ध धर्मया प्रचार प्रसार व धार्मिक यात्रा जुयाच्वनागु धयादिल। लिपांगु इलय् संघाराम विहार दुने यःयःथे याःगु व विहारया सम्पत्ति सीमित मनूतय्सं दुरुपयोग याःगु भक्तालुजनतय्त ल्हाः वायेगु याना वयाच्वंगु विषयबारे न्ववानाबलय् वीरेन्द्र शाक्यं जालसाजी यानाः थःयात संघनायक भिक्षु महासंघपाखें बहिष्कार यायेगु ज्या तक याःगुलिं थः दुःखित जूगु गुनासो प्वंकादिल। वय्कलं थःयात छुं हे जानकारी मब्यूसे, छुं नं स्पष्टीकरण मकासे सदस्यतापाखें निलम्बन यायेगु ज्यायात अन्यायया संज्ञा तकं बियादीगु खः। र विहार जस्तो सार्वजनिक मन्दिरको जुन आय हो, एकजना व्यक्तिले, व्यष्टि एकजना व्यक्तिले व्यक्तिगत प्रयोजनको लागि उसले उठाउँदै आइरहेको छ र यसको कुनै रेकर्ड छैन। हामीसँग एउटा स्लिप छ, त्यसमा विहारको स्लिप होइन, विहारको, के भन्छ, रेकर्ड छैन त्यसमा। एउटा त्यत्तिकै एउटा सानो कागजमा त्यो रकम उठाएको हामीले भेट्टायौँ। विहारको लेटर प्याड अथवा विहारको चाहिँ रिसिट प्याडमा त्यो उल्लेख छैन। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। संशोधनया प्रस्ताव दर्ता यानाः कचमच पिकाःगु नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओलीया धापू। प्रमुख स्वंगू दलया सहमति संविधान संशोधन प्रस्ताव सदनय् दर्ता जूगु नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया धापू। संविधान संशोधनया विषयलय् ब्वलंगु गतिरोध याकनं हे अन्त्य जुइगु सभामुख ओनसरी घर्ती मगरया धापू। व येँया लुति ढल्कोया संघाराम विहारया सामाजिक सम्पत्ति निजी मनूतय्सं छ्यलाच्वंगु भिक्षु आनन्दया द्वपं। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।